Assalamualaikum. Film Lily ka premiere night live balo maganda wa hura be for na wara boda marhaba mire ki wara has re creative network wara boda mase kate mire tibe for na fenaganda do mire ge red carpet wara bawaro costume fenaganda me film ki wara gina base ketta ke kofa huri film account faga column benowe me film shoot kofa me warni ravi ani atoruge hinawaro अलगोट में रेड कप हटो वाला बैड फर्नांडो मेरे फेनेगन दार अलगोट में ना को मेरे फुर तुम फेनेगन मिदानी अलगोट में गे लोबी लम फिल्म बेहेगो तुंगे अच्छा बुनला फदाम वार्निंगे मैं हर बेलुन तेरे उन्नानी हम वाला एक लम के ओपिनियन ने के कोबा तो फिल्म लिली के मेरे ने लम वाला स्पेशल कुछ आयशा सो वाला हाई होप से पर लिली याद है तेरे दिल लावा बस वाला रित मिहार में वाले लावा हम सिकुंडी के ताशे फलावा में दे We're excited. Good luck, Lily team. Thank you so much. Sharish adi imma vara boda marhaba vara reet ko suits kame fernane me ves has me he designer to hala me non furta ma ves ane me suit me jaaduga dan amilla me heri dan milya do imma vara gina me har premiere ta ko ngaba ferne ki ha excited ta Lily balalo vara boda do koda ko trailer balaliru vara interesting as lava balale yes lava is kamude yes Sharisha kamane lava kamude ta vara kamude asu rajaga fakan as vara naana kala style legada koda ko Tamil Nadu kahala dan vara saliwan kame ummid korane da hamage again was puri hama warne ge thank you so much imma adi Sharish मेरा के रेड कार्पेट फिल्म का कास्ट इतोड़ वाला बैग लावा क्यों तेरे ना कंटेंट क्रिएटर्स मॉडल उन्ना हम आइला तक रट्टी फेने के अंदर नने का सालगोट में ना कब फेने वाला हाथ समय हमारे हम में से चबुने लाफ दो दाम वाने कब फिल्म लिली है मेरा ये बाला लाफ बुने लाफ वाने क्या तो यस कि अस्त में मुझे तमा होगा हिंगाने एक गाने गंद तक का गुले को तो वाला मोड़ा तैयार को वाह फिल्म में दे मिगे डायरेक्टर उन्ना प्रोड्यूसर उन्ना ए वाला जुआन खुदिन कोले है मेमा अरुण ये वाले में फिल्म की हम बेलुन तेरे न वाला कामुदा रंगल फिल्म का वाले में माँ होला में मुझे तमा गुले वाला रंगल फिल्म क्या बुने लाने बेली महंगे नहीं बाला ले मदो है क्या वह बाला लंदेंगे बड़ा बैवर खुदिन अलगोट में ना कब फेने मेवा को अलगोट में ना को हम आमुना मुना मा द इंग्लिश रेड कार्पेट हेलो द इंग्लिश थैंक Sengum Fenifa, you look beautiful. Thank you so much, you too. Belun terena warang avaha punela ba film Lily balam tin sababe. Honestly, I'm about to find out. Bala le mado again. Actors ulani, that for sure. Me ka ko design ko feng hedo me. Asumi vara kuriga aunt lam wegen faha feng hedo me, so I just borrowed it. Thank you so much. Yeah. Thank you. Algot bana ko mawara reet be furong हम mawara reet hedon ta kai ko babe. हम से जब बुने लाफ दाम वाने देवे लिबा होगा ना आलगुड में आयशा दत्ता वारा प्राउड ऑफ हर आयशा मेवा को तुम्हें साला का मेवा को दिन दार हम लाई बालम वेस्के क्या बुना लंबे में आई एम वेरी प्राउड ऑफ हर थैंक यू सो मच अलगोट में क्या मैं फिल्म के लीड एक्ट्रेस आयशा के इतोरों अलगोट में ना को मैं फिल्म का बैड अने फेने के बदे इश्फान शारिफ शिमी आदि अरे बैड आधे कैरेक्टरों में से बैड रहेंगे बदे रेड कार्पेट का हम फर्नांडो फेनेगेंग दायरो में फिल्म का बाय कास्टिंग के नांतंग आयशा की आलाना आयशा शारिफ इश्फान शिमी निमाल मरियम हलीम अली फारूक आरिफा वाहिदा आ कास्टिंग के तेरे गालगोट में ना को मेहमानी एलिशा अली हदीजा सिनेमाटोग्राफर हदाफ मेवानी सामा इब्राहिम मेकअप एंड हेयर जस्टिन कॉस्ट्यूम डिजाइनर की हम फिल्म के डायरेक्टर फिल्म लिए विफारा अजहान इब्राहिम आदि अहमद वाहिद अलगोट में रेड कार्पेट हम बड़ा बैवर फर्नांडो अन्ना ने को आदिवासी आयशा की आलाना हम फिल्म का बाय प्रवास प्रोडक्शन का मसे के कोरे भी होंगे नांता एनिमेशन आदि VFX सदाफ मेवानी हुसैन इहुसान आदि सन साउंड ट्रैक कंपोजर का मेवानी फतहुल्लाह शाकिर म्यूजिक कंपोजर की हुसैन तौफीक लिरिक्स आदि मेलोडी की मोहम्मद गानी प्लेबैक सिंगर की वस मोहम्मद गानी आदि मरियम अशफा शलबी इब्राहिम आदि आमनत लाइसा हेमी प्रोडक्शन मैनेजर के तरफ के मैनेजर अहमद अबान आमुनमुन्नमा बंटी मोहम्मद शाफी आदि अहमद अनस आर्ट डिजाइनर गोतक मेवानी अहमद शारिफ
head of legals Ahmad Sameho, editing and colored grading Azhan Ibrahim. Azhan me mi film vara baur masa ketta ke ko fargot men na correct carpet ge bare vara love koja Asha Aisha ma fourth ma sahalam beena we social media ka vara bawarang hama Lily ge kantata fenegen dia thank you so much you was vara lobenge hama fattaru baya hama vara theme asa tiyede do film be gotun ki ke bonala ni jumla gotega ane Asha me hama rom vara ready wega me inge hama rove ene kande ma issue hi fan tissue about the power then Aisha forward kuda film me Aisha yes me post production ga bave hum Azhan sa ane vara baur me hong hum Aisha ya close me hong emi honna ke ke bonala beena me nave sama good luck bonave ari good luck excite kange ba fenege thank you so much me red carpet ga hum excite wa mansar fenege de hum Aisha se bani varang excited the film balalang Further, but again, a fun argument and made a carpet to Fennigan that other was film a cast Fennigan and no they engage me umid kurani vara happening vana kama vara and tibe for hum intizar kollan varuge hame vanati kanne game castung ade no friend ane ko irkolega telega tibe for nama castung was Fennigan dan film kama vara bar I love for na ratting red carpet ga waka meki we samar got me ofala ko faga kollan je kame mire ge team baki modern culture hem me mate be phone ge gina ge fenani libaha mikahala za to ge hedon tha me film shoot ko famani hinna waduga producer ki Muhammad Ali adi liye fawani adi direct ko fawani Azhan Ibrahim Algot mena mega kuri ga balale kamga vena margot mena ferone me ishq Azhan ge direction film ga gotu algot mena kome fenga medani yaniya vara reeti heduma ka ekko mehirenge Aisha vara feronu social media ga yaniya vara Lily promote kolitang Lilia ge support fenigen the social media was and it's the first red carpet first premiere kika bunalam beena me I'm so excited for the movie. I want to know what Shimi is doing in it because I'm so clueless. Ekam Lily. I'm excited for Lily the most. So. Thank you so much. Madada. Echa bunala fadamane. Madada vara read heduma ko fenega medanege. Ki kya bunala ani film abe gotum overall. hama maido no kore for mere balala to red carpet is kurkollawa ha movie kanne ga vanna me ammanno Lava balalinta. lava mehara sama evi for mere vara joshuga Ara Josh a furi genda mane. Thank you so much inge madada. Thank you so much you too. Algot mena ko mihar red carpet on adekka was vara masho de be furunge babadeve. Hello Koki abahang ade हम आहालम बेनो वनेगे वाड़ा अने बेलून तेडिंग कैमरा बलाला कैमरा या कोकी का मूड दक्कालम वाने न तो फिल्म लिली अलगोट में ना सोशल मीडिया का फोटो में वायरल वेगे और क्या हितंगेरे मी को मात के बावे मी बहानी दो लिली मात के बाहर ते वाला रीत तादे लिली मास तो दो दे अस्तु हितेरी को लिली ऑफ द दिवेली लावा मत बोडंग हादा थैंक यू गे आहालम बेनो वे लिली लिबिज लिली लिबुनो था नोदी बेवारे देरेवे के सोशल मीडिया के वाक दक्का में लेकिन देखो वो फिल्म बालाला न्या का मट्टा का वारा उफावे जेंगे मी फिल्म बालाला फामनेगे न लिली लिबे एनका में बेस्तो उम्मीद को मेरे दीदी लिबे एनका में मी फिल्म के फुरतमा अने ट्रायलर लॉन्च कोरेरोगा सिद्धार्थ यांग इनवाइट को दे वारा उफावे से एम वारा फोनी उम्मीद को मी फिल्म में हमारा रंगल फिल्म कवाने का ओके थैंक यू सो मच इंगे ओके एंजॉय रेड कार्पेट हम वारा रीत फनाडो अलवर बनाए को हम आइला बेफोना हमारा टिहिना वारा बेकबदो एबा बैबड़ी वेगेंगे बदे अनेक सलगोडो हम की आला नम्मे फिल्म का हिमेने कास्टुंगे वाहका अलगोड मेना को मी फिल्म का कास्टुने गोतु का हिमेने के मिदानी आयशा शारिफ
ඉශ්ෆාන් ශිමි නිමාල් මරියම් හලීම් අලි ෆාරූක් ආරිෆා වහීදා අධි ආකාශුන්ත කොතෙර ගල්ගොඩ්මනා කොමි හිමෙනනි අලීෂා අධි හදීජා වර බෑවරු කාස්ටෝන් ලාග වර ෆුඩි හම ෆිල්ම් එක බුන්නස් ලෝකේෂන් නුවාන වර බුඩ මසේ කෙත්තක මේ ෆිල්ම් ගේ හම සෝෂල් මීඩියා ය බලාද කමුගා වේනම සම ලිලි ලිබිජ්ජ ඒ වර බොඩ වයිරල් වේ තං කොඩ ලිලි ලිබිජ්ජ තිබේ ෆුන් නං අනක ලිලි ලිබොන් කමෙන එක හම ගම්ස් මේ ෆිල්ම් බලාලේම ලිලි ලිබෙවස් දාන නාහිද් අලගොඩ් මනාක නාහිද් මේ වගතු එප බෑඩිවේ එච්ච බුණලා කබුණි බේන්ඩ් මෙන්න තෝ එහා වෙස් එක්සයිටඩ් ඔෆ් ෆිල්ම් බලාල රෙඩ් කාපට් උන් අලගොඩ් මෙන්න කො මිහා රණ කාවස් එබ ෆෙනෙගෙන් ගබදේ තිබේ ෆුණන් අලගොඩ් හම කොමෙවස් වඩකන් හබ බේබේ ෆුරුන්ගේ හම දෙකේ ගොතා හියාත අහලාන අලගොඩ් මෙන්න කො මිහා එප බෑඩිවේ සයිෆ් ෆෙනික මෙදණි හම රස්ගෆාන් කොස්ටුම් එක අලුගොඩ අහලම් බේනවා අද දෙබේ ෆ්‍රොම් වෙස් ඉන්ටර්වියු කරන දීෆා දාමානේ දෝ මෙහාඩ එමෙන්න මූණ දක්කාලා ෆුරුදම සහලම් බේනවා නිගේ ති හෙදුම් ති කාකු ಡಿಸೈನ್ ಕೊಫಿಂಗ್ ಹೆದುಮೆತ್ತೋ ಇನ್ಸ್ಪೈರ್ ಫಮೀನಿ ಎಮ್ಮೆ ಫಹಂ ರಾಜ್ಯಗ ವೆರಿಕಂ ಕುರಿ ಹಾಗೆ ರಸ್ಕಂ ಕುರಿ ದೋ ಮೊಹಮ್ಮದ್ ಫರೀದುಗೆ ಕಾಸ್ಟ್ಯೂಮ್ ಇನ್ಸ್ಪೈರ್ ಫಮಿ ಕಾಕು ತೋ ಕಾಸ್ಟ್ಯೂಮ್ ಹದಾಲಿ ಮೀ ಅಣೆ ಯೂಶಾಸ್ ಫಿಲ್ಮಾ ಬೇಗತೋ ಕೀಕೆ ಬೊಣಲಾಣಿ ವಡ ಕುರುಕೋ ವಡ ಫೋಣಿಕೋ අනේ වර කුරුකො ෆොනකො බොනන් යමි හගේකි අනේ වාහකයකන් හදාෆෙන් අනේ ස්ටෝරි එකෙන් ගෙන් දැන් බදාල මෙතුර එංගෙන් එච්ච බොන වර බොඩ ශකුරයන්ගේ සයිෆ් වර බොඩ ශකුරා වාෂියා වර ලෝවි හෙදමක් ගයින්ගේ කාකු හෙදොන් ඩිසයින් කොල්ල දෙනි අම්මෝගේ ඩිසයින් ෆිල්ම් ලිදි ගවාග වර බොඩ සෝෂල් මීඩියාග වයිරල් වේ ෆෝති ශියා ෆුරුතම ලිලිය බුණමකිගේ හිතන් ඇඩේ කිවෙ ලිලි ලිලිය බුණ මෙම ෆුරුතම අසහන් මතින් හදාවන්නේ because ලිලියකි වරන් අසහන්ගේ ෆේවරේට් අනේ ෆ්ලාවර් එදෝ then ලිලිය වර ඔබ්සෙසිව් වෙන කුරෙන් වෙසුන්නනේ හැම ලිලිය හැදීම ඉස්සියා අසහන් හැදෙච්ච මේ so I'm very looking forward to this මේක වර තෆාතු characters තක ෆෙනිජ කොම්ම මේ වෙස් දෙගොතක ෆෙන්නා තේවේ හම වරන් interested to see කේනක story unfold කරන්නේ thank you so much ರೆಡ್ ಕಾರ್ಪೆಟ್ ಹಮ ವರ ಬ್ಯಾಡ್ ಫಣ್ಣಾಣು ಅಳಗೋಡ್ ಬೆಣ್ಣ ಫೆಣೆಗೆನ್ ದಿಯೇರು ಒಲಿಂಪಸ್ ಸಿನಿಮಾಯ ಬದಗೆನ್ ಗೊಸ್ಸಿ ಆಶಾ ಆಮಿರಾ ವಾಶಿಯಾ ಮಿಹಿ ನೋಣ ಸಮ ವರ ಬ್ಯಾಡ್ ಕಾಂಟೆಂಟ್ ಕ್ರಿಯೇಟರ್ಸ್ ತಗೋ ತೆರೆಗ ಹಮ ಯಾಣಿಯಾ ಜರ್ನಲಿಸ್ಟ್ ಮದದ ಮಿಹಂಗ ಸಮ ತಫಾದಕ್ಕೆ ದಾಯರಾಗ ಮಿಹಂಗ ಮಮ್ಮಿ ಫಿಲ್ಮ್ ಸಪೋರ್ಟ್ ಕುಡಂಗ್ ಆಕಮಿ ವರ ಒಫಾ ಕುಡಂಚ ಹೇನೆ ಖಮೆ ಮಿ ಫಿಲ್ಮ್ ಶೂಟ್ ಕೋ ಫಮಿ ವಣಿ ಹಿನ್ನ ವಡುಗ ಪ್ರೊಡ್ಯೂಸರ್ ಕಿ ಆಡಿ ಅದಿ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಕಿ ಅಜಾನ್ ಈ ಫಿಲ್ಮ್ಗೆ ಅವರ ಬ್ಯಾಡು ಕಾಸ್ಟುಂಗ್ ಏನು ಪೋಸ್ಟ್ ಪ್ರೊಡಕ್ಷನ್ಗೆ ಅಳಗೊಡ್ ಮೆಂಗೆ ಸಮ ಅವರ ಬ್ಯಾಡು ಕಾಸ್ಟುಂಗ್ ಎಬವ್ವೆ ಈಗ ತೆರೆಗ ಪ್ರೊಡಕ್ಷನ್ ಮ್ಯಾನೇಜರ್ ಅಹಮದ್ ಅಬಾನ್ ಬಂಟಿ ಮುಹಮ್ಮದ್ ಶಾಫಿ ಅದೇ ಅಹಮದ್ ಅನಸ್ ಆರ್ಟ್ ಡಿಸೈನರ್ ಕಿ ಅಹಮದ್ ಶಾರಿಫ್ ಭಾಗ ಕೊಲಂಜೆ ಅಜಹಾನೆ ಕಿ ಹಮೆ ಕನಿ ಡೈರೆಕ್ಟರ್ ನುಕಂ ಹೆದುಮಾ ಖಲೋ ಗ್ರೇಡಿಂದ ಎಡಿಟ್ ವೆಸ್ ಕಾಫ ಮೇವಾಣಿ ಅಜಹಾನ್ ಇಲ್ಲ अड़गोट में हम वाड़ा मशहूर वाड़ा बेलून थे लोभ होता फवा डायरेक्टर इल्ल की कहतो देखने फिल्म लिलिया बेगो तो अने वारा उम्मीद वारे में मिया हर तेरे में गिना वाह का देखो नो फिल्म करने दे सो लुकिंग फॉरवर्ड टू दिस फिल्म पुरु को फणे को डायरेक्टर अजहान के क्या बना लंबेड़ में अजहान बुनाने गुड लक आई एम होपिंग इट्स बेटर देन द लास्ट फिल्म को मैं पारो को हम रंगलो वंता दाने दो थैंक यू सो मच अळगोड में रेड कार्पेट में हरे फेणगे दानी एम्मेंगे फेवरेट रिश्मी कुडु गोताक लिली तारफ कोल्ला फमता वेंगे वड़ा कुडु काइशेंगे हम मेवा को वड़ा नर्वस वाणे वड़ा एक्साइटेड वाण फिल्म बालाला एको बेलून तेरेना कुडु को हम कुडु को भी सेच के बुना कंग हम नेंगे लुकिंग फॉरवर्ड देम बालाला फेच बुनलाण थैंक यू सो मच अळगोड मेंगे इट कपल पवर कपल आज आदि मुआ हम सच्चा बुणला फण्णम वाणे पुरुतमे सम आहालम बेणुम वणी वड रीति ड्रेस से काको डिजाइनर के थिंक्स इट्स अ सैंडी हम ऑफ कोर्स मेकअप इज या इट्स अ सैंडी हम मुआ यो हम सेंडी
ಐಶಿ ಬಸ್ ಬಸೆಂಡಿ ಹಿಂಗೆ ಅಹಲ ಬೇಣುವಾಣಿ ಫಿಲ್ಮ ಬೇಗೊತ್ತು ಜುಮ್ಲ ಗೊತ್ತೆ ಗವರ ಕುಡುಕೊ ಫೊಣುಕೊ ಎಚ್ಚಕೆ ಬುಣಲ ಫದಾವಾಣಿ आणि हमागे आम ट्रेलर या टीजर तक फेणू आणि मी व्हिडिओ तक आणि बालाफा वरंग एक्साइटिंग आणि वर बालाला हिवे देंग हासे को आणि हम आई एम ऑब्सेस्ड विथ दिस सॉन्ग दो हमें हमें लव बस वर बालाला हिवे दे हम हुमुली टीम बुणलम बेणु आणि गुड लक ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಸೋ ಮಚ್ ಜಾದು जादू है रेड कार्पेट को फोड़वा लेवे का शैने इंगे बैलून तेरिंग हम जादू के कॉस्ट्यूम हम अंजी के कॉस्ट्यूम अडोशा में हर फेने के मिदान अडोशा के कॉस्ट्यूम में बारह डेटे आहलम बेन वाने फिल्म लिली बालन जहने तीन सबब की खोबा का फुर्तम काम की आणि बाला लाफ बुणन आयशा के असलू आणि एव्वेस फिल्म के वाके आयशा नुफेले आयशा के एक्टिंग नु देखे में एकमक मीग हम एक ट्रेलर जादू फेनु हिसाबों आयशा के मोड़ुक हकीकत वर टैलेंटेड कुछ के आयशा के देंगे इश्फान समय हाँ मोड़ देंगे एक फिल्म बलाली में इंगे फिल्म के हो रही मोड़ुक एक कुदिंगे कुड़दान का देंगे अनेकम की असलू यंग कुदिन तके नुकुमे मिवरु कमे कुरीमा इंडस्ट्री की भी हम सीनिया एक वे हम बाके एमी हुनंगे दे हिवर की ए वर मुहिम बेचे सपोर्ट एम भी जाद में ना देवुन हिवरे ए सपोर्ट एक दिन अबदस देना यही हम गाय में सरी थैंक यू सो मच इंगे जादू अंजी हम आहाला का बस नुके रहना का होगा डिजाइन है जादू दो यस डिजाइन आया करती है आयशा वे हम फ्रेंड के दिया हम अंजी वे हम सोशल मीडिया का लिली सपोर्ट कुरे मानजाडो की वासो लिली हाँ सपोर्ट कर ले पुरतम कमकी अंजी के वारा गैर आर्टिस्ट हैं आयशा के परफॉर्मेंस वाला वारा वारंग एक्साइटेड एने के ट्रेलर एबोनी हैं जादू बे से बोनी था दो ट्रेलरिंग हम वारंग हम मीहा ए फिल्म हिज्जत साला दे एमे हम हमारा बालालम बेणो में गम्मे आई मी फिल्म है कि हम रियल स्टोरी का बेस कोफावा फिल्म है एक केक है बनलम बेणो वाणे आसारुगदा वाणे कं यागिंग एहम बे मा उरिहा बे फिल्म बालालम गन्नचे बनलम बेण बालाला रंगड़ फिल्म का यागिंदो जादू यागिम खाशावारो थैंक यू सो लिली एन्नुंगे यस थैंक यू सो मच विकी विकी अड़गोट में हम आहालम बेणो वे विकी कारिगा वे समा विकी के कॉस्ट्यूम में समा वारा फुरी हम फुर तो में सालम बेणो वाणी वारा फैशन को जे मॉडल ले वेमा मेरे के फुर तो महामती आउटफिट की नंगे इंस्पिरेशन है तो Me हम on the spot हम create college then me libas me creatives by Wahida Wahige creation then Vicky style को लफ में ना मिला and makeup हम मिला दो फिल्म लिली बालन जहने दे सवाब बुणलम विवाडंग आवा because of all of the क्या बनाने एमी हम build कर दिन suspense तो okay one thank you so much अनस अड़गोट में ना को फिल्म का वारा मुहिम बेफ्रम में बने बैडवाने प्रोडक्शन मैनेजर अनस फुर्तम फिल्म तमे प्रोडक्शन मैनेजर गोता केतो फुर्तम माने प्रोजेक्ट फुर्तम फिल्म दा how was the experience असवाने लिली फिल्म के हम हमारा तफात एक्सपीरियंस है देखा आवड़ा बस कोरोना का अलग फिल्म के सेटो का अलग में कुरुआ का को वो कोरा लेबनेवा देंगाने BTS बाला ले वारंग हम मासे के कोफवर माजा ग्रुप का को मासे के कोरोनी क्रू मेंबर ना की क्या बनालम बेणो वाणी लाइक और मैं मोने टीम की बस हम हमारा फंड वारा एक वारे का फरा फ्रेंड दे को गुलिगे गोले टीम में दे और मैं के वो कम मेरे फ्रेंड के दाड़ हम वारा हुरिया में बस वारा हुरिया में हम है के 100% पोटेंशियल लाग हम वो को हुरिया वारा सारे टीम में टीम की बेलून तेरंग खाड़ेगा बेंता लिली या बेगो तो ये सीक्रेट है बनालम बेणो वा लिली हम वारा साले वाना हम मेरे एंगे ने बना बस लिली हम लिली बेणो दो उड़ा बेफोरनस बाला लाफिया लिली मेरे हम एम्मना मिली बने हम मीमा हो गए तिरी हमें हम ओलंपस सिनेमा का लिली आलवान हम कम बे फुड़ा को टिकट बाल्ला वाल लिली बाला गांव में खान आउट बगे वरब बड़े तुम्हें हम थैंक यू सो मच अंगे अनस अड़गट में ना हम मम्मी फिल्म का वाला मुहिम बे फुड़े अनस ए दिए अड़गट में ना को मिहार रेड कार्पेट होम फेने के एदानी ज़हा आयशा हम आहालम बेणो वे हम एम सवाल है हाउ एक्साइटेड आर यू I am very excited वे जाने मोनेंगे एक्साइट वे जामो हम ओके वाड़
मैं रेड कार्पेट हम तफात दायरागे पेफरुंगे बबाड़वे हम कंटेंट क्रिएटर्स फिल्म स्टार अड़गोट में फिल्म के वरा मुहिम कास्ट फेनिगे मिदानी एम्मेगे मम्मया बप्पया बुंडस लोकेशन वाणे मम्मा क्या बुणला बेड़ फिल्म बेगतो ෆිල්ම බෙහෙගොතුන් බලා මේ හුණ එච්චි පුණන්ගෙන් ගේනි මම අද එතරේක onkaala character kudevegen diye buneve daana tak belon tadin nupune vena surprise gotuga baavwane ta ආදර ඉච්ච mere me kaakuge hedumetta ඊවනි hama mammage he no kaakuge ජාදුගේ ara retenge shukuriya aanand ආද ෆිලාගෙන නැති දාන්නේ මා ෆිලාගෙන නොදෙවෙන්නේ මේ හඩ බෙලුම් තර උනානේ හම ආනන්ද මේ ෆිල්ම බෙහෙ ගොතුන් දෙකනේ කේකතෝ බලාලා උම්මේද මිකුරනේ මේ හැම වාරත් තපාතු වාන ෆිල්ම් එකම එයි මේ වර ලා ඩයිරෙක්ටර් මේ ෆිල්ම් මේදී හදාප දැන් ස්ටෝරිය බලානම හිවනේ මේ හගීගේ හාදිසයක බිනාකොක්ගෙන් හදාපෙන් ෆිල්ම් එක කන්නේ හැම්බීම පුදේ කරංගලවන කම බලන්නේ thank you so much ඉෂ්වාන් शिफा पुरदो में समाहलों बेनो वनेंगे इश्फान का हमें एम बोडो एम प्रोजेक्ट इश्फान एम मासे के कोगेंग ए दोस्त मीडियास क्या बोडो बेनो में मेगडी काम वर तुर वाला बनेगे बुना नेचे सम वारंग एक्साइटेड देंग उम्मीद को रहा मैं ना सारा काम उदाहरण फिल्म का वाणे काम अजहान अड़गोट में को बाबा फिल्म का डायरेक्टर फिल्म लिव भी फड़ा एडिट कोरी फड़ा कलर ग्राइंडिंग है फड़ा हेतुंग मत दान देख पूरी हाँ काम है ऑल इन वन बुना लोकेशन वन आई एम वेरी प्राउड ऑफ यू क्या बुना लान फिल्म में बेगो तो मी हगे तो वारा बोर्ड मसक्कते वारा गीण मी होंगे वारा बोर्ड मसक्कते मी then we have been working agenda ka 1 year one then we film so वरा එහෙන් කහලා වර බිරුවේරි ඉහසාස්තකේ කරවෙනි මේ ගඩික ओके थैंक यू सो मच फिल्म के हम हमारा इस मेंबर है शिमी वैसे हम हमारा रीड है तुम को अलगोट में को फेने के मिदानी शिमी वाला कुड़ को फोन को किया लदे में फिल्म बेहेगो तो वाला कुड़ को दे जुमला की के बुडम भी हम दे जुमला वाला गावा बुना में फिल्म बेहेगो तो फिल्म बेहेगो तो एम दे वर्ड्स लिली दो थैंक यू सो मच अड़गोट में के लिली फिल्म के मेन एक्ट्रेस आयशा क्या बना बेड़ में हुरिया को दिन वेस्ट में फिल्म वाला ऑनेस्टली कमेंट दैट्स आई डोंट वांट एनी फेक कमेंट्स वाला रीति है तो मैं फेने के मैदान खा को डिजाइनर ऑब्वियस मुनीस दे मैं फेने के मुनीस अब हां आदे में खड़ा मुनीस गवारा रीति ड्रेसेस तक के फेने के बदे मी ड्रेस हदाला कितो गाड़ी रो दिया इट्स मंते के मसे के दो आयशा ए उरे मिस्कीन वाणे थैंक यू सो मच आयशा वारा बड़ा बॉड फिल्म है वारा गिना दोस्त संत आयशा इखने नो वारा गिना बेलून तेरे में इंतजार कोरी दो है मिया दो में वारा उफावे तो मिया दो एम उफावाने की मैं कम बोला एम उफावाने आयशा के फर्स्ट लीड फिल्म में थैंक यू सो मच वाला बैड कास्ट अलगोट में ओलंपस सिनेमा या दिया अलगोट बसे के कुराना देम एतरिया दिया बाय कास्ट्यूम वे समते बे फुरना गेनेस इंटरव्यू कोरे नगा लेवे तो एक तेरेगा हम वाला बैड कंटेंट क्रिएटर्स फिल्म के बाय स्टार मेन एक्ट्रेस अद एक्टर मेवागो तो वाले एतरिया वादेफा अरे गोबा शादी फबा फिट है कि मी हेवल्ला बड़ो बड़ो ग्रुप गे हम बॉस से बोनस लोकेशन वाला क्या का बॉस मान गया ठीक है देन कि हम सर बावाले उंडे में ओके मैनेजर हेवल्ला या अने लिली फिल्म आवने कोलेब मा लिली मी फिल्म ने लव बेगो तो अदे फिल्म बेगो तो जम लगो तक क्या बोनला बेड में अने वारा हाई एक्सपेक्टेशन है फिल्म है आज फिल्म के क्रिएटिव है को मसक के कुरम फेसी मी मालिलिया हिसाब मालिली लवा प्रमोशन लवे गोता नेरो नेरो का आसु पेन के मंदर तक कि हम एमे होंगे हेरा क्रिएटिवनेस सस्पेंड मैक्सिमम वारा बड़ा धक्का देने कोड़ कोड़ लवे को देंगे हम मी फिल्म वेगन दान हम यगेनो सेगे
දෙගුණ මතින් දානෙත් හම යගිනුම් වෙස් එහෙමම ඒ හිග්ගෑමකන් හම ඒ හිංගම ජොන් හම යගිනුම් වෙස් එබොයි ඒ උම්මීදු වෙස් එබොයි එහෙම වරන් උපාවේ හම යගිනුම් වෙස් මියුන් ඒ හිම්මර නුලානකම පිටේ යගින් වාච්චේ ඒ ෆෙනිපොරු මන්දරතක බලා නකෝ මාලිලි මේලාව ෂූට් කුරේ මාලිලිය කියසු තොඩ්ඩු ෂූට් කොල්ලා වෙල්ලාවේ එම්ක දුවහො එහෙම like 3 days के shoot है 3 days का shoot है आज thank you so much इंगे අලුගොඩ මැණක් රිෂ්වා අදි මුනව්වර් රෙඩ් කාපට් ෆෙනගෙන් දාර හම අහලම් බේනුම් වේ ෆිල්ම් ලිලියා බේගතු හම එම්බೆ දෙතෙම් බස් බැලුන් තරින් කාරික බුන ලාෆ දාම් වාඩේ හික බුනලාන් आदिये फिल्म नु बदन एकम को उम्मीद कुरनी ट्रेलर बदाफा हम वर रीतिवान कमा රිෂ්වස් දෝ इराद को भी हमारा रीतिवान फिल्म thank you so much අලුගොඩ මැණක් රෙඩ් කාපට් දෙම්මೆ වදගෙන් එදියේ ಖಂಡಿ ಮುನವ್ವರ್ ಅದಿ ರಿಷ್ವಾ ಅಳುಗಡ್ ಮೇಗ ಹಮ ಅವರ ಬ್ಯಾಡು ಕಾಸ್ಟ್ಯೂಮ್ ಈ ಫಿಲ್ಮ್ ಗ ಅಣೆ ವದಗೆನ್ ದಿಯೇಡು ಹಮ ಇತುರುವ ಸಮಯ ಬೋಡಿ ಕಾಸ್ಟ್ಯೂಮ್ ತ ಪೋಸ್ಟ್ ಪ್ರೊಡಕ್ಷನ್ ಗ ಮೇವಗು ತುಮಾಸೆ ಕೆ ಕುರಿ ಗಿನ ಫಣ್ಣಾಡು ಒಲಿಂಪಸ್ ಸಿನಿಮಾ ಯ ವದಗೆ ದಿಯೇಡು ಮಿ ಫಿಲ್ಮ್ ಶೂಟ್ ಕೊ ಫಮಿ ವಣಿ ಹಿನ್ನ ವಡು ಗ ವರ ರೀತಿ ರಶ ಮಿ ಫಿಲ್ಮ್ ಗೆ ನಾಡು ವರ ಮಶೂರ್ ಡೈಲಾಗ್ ಹಿನ್ನ ವರ ಮಶೂರ್ ಲಿಲಿ ವರ ಬ್ಯಾಡು ಕಾಸ್ಟ್ಯೂಮ್ ತೈತರಿಯ ವದಗೆನ್ ದಿಯೇಡು ಹಮ ಇರುಕೊಳಗೆ ತೆರೆಗೆ ತಿಬೆ ಫೋನ್ ನ ಹಮ ಒಲಿಂಪಸ್ ಸಿನಿಮಾ ಗೆ ಬೈ ಹಡಕಾತ ಫೆನಗೆನ್ ದಾಣೆ ಅಳುಗಡ್ ಮಿಹಾ ಹಿಸಾಬುಂ ಒಲಿಂಪಸ್ ಸಿನಿಮಾ ಗೆ ಎಥೆರಿಯ ಜಸಾಲಾನ
One. अस्सलाम वालेकुम अनेकवेस हम तफातु उफेद्दुमे उरिहा बेफुर्ना फेन्नमरणी वरद्दुवस वेज्जे दहिकुराता मी उफेद्दुम बलन महिवणे मी फिल्मुगे वाणु अयकुंगे कुरिन वर बैवर कंकं हिंगाफे कन्नेंगे हिंगा එහෙවිම मी फिल्म බලාලන් තයාර වුමද කොම්මೆ ಫಿಲ್ಮ್ ಗೆಸ್ ಮಿ ಕಿಯಾದನಿ ವಕಿ ವಾಹಕೆ ಅಬದುಸ್ ಬೇಣುಮಕಿ ಬೆಲುನ್ ತೆರಿನ್ನ ಏಗೆ ಮೆಸ್ಜದ್ದಿನು ನುವತ ಹಿವ್ವರದ್ದಿನು ನೀವೆ ವಾಹಕತಕೆ ಅಡು ಇವ್ವು ಎಹವೆ ಮಿಫಹರು ವೆಸ್ ಹಮ ಏಗೆ ತಫಾತು ಪರ್ಸ್ಪೆಕ್ಟಿವ್ ಫೆನ್ನಮೆೊಳನೆ ಆಮು ಕೊಮ್ಮಿ ದಕ್ಕಣಿ ಅಳುಗಣ್ ಮೆನ್ನ ನುಣಿ ವಕಿ ಉಮುರು ಫುರಾಕ ಲಿಬಿ ಅಣಿ ಹತೋಗೆ ವಾಹಕ ಏಕಮಕು ಕೊಮ್ಮೆ ದುವಹಕು ಫೆನ್ನ ತುತ್ತು ತುತ್ತು ಲೋಬಿ ಕುದಿಂ ಫೆನುನೀಮ ವರ ಬ್ಯಾವರು ಕಂಕ ಹಂದಾಂವೆ ವರ ಬ್ಯಾರ್ ಫಿಲ್ಮ್ಗ ದಕ್ಕ ವಾಹಕತವೆ ಸಂದಾಂವೆ ಬೈಫರ್ ಹಿತಂಗರ ಮಿ ಕುದಿಂಗೆ ಹಿತುತೆರೆಗೆ ಹಿಂಗನಿ ಕೊಂಕಾಲ ಕಂಕ ಬಾಯ್ ಕೊಂಕಾಲ ಇಹುಸಾಸ್ತಕೆ ಬಾಯ್ ಸಿಕುನಿಗ ಹಾದ ಬ್ಯಾವರ ಖಿಯಾಲೆ ದಾರುವೆ ಬಾಯ್ ಹಿಂಗ ಕೊಮ್ಮೆ ಕಮಕುಂ ಬ್ಯಾವರು ಚೈನ್ ರಿಯಾಕ್ಷನ್ಸ್ ಆದೆ ದೆರಕಮೆ ಹಿಂಗಾಫಿ ಅದಿ ಅಮುದುಂ ಏಕಂ ಹಂದಾನೆ ನುಣತೆ ಉಂದಗು ಕಿಯಾದೆನ್ ದತಿ ಕಂಕನ್ ದಿಮಾವೆಜ್ಜೆಯ ಕಿಯಾ ದೇಕವ್ವಸ್ನೇಗೆ ಮಿಫದ ಕುದಿಂ ಬೊಡುವಣಿ ಮಿವಾಹಕತಂ ಆಮಕೊ ಕಿಯಾ ನುದಿ ಕಿಯಾದೆನ ಫರಾತೆ ನೇಂಗಿ ನೋತ ಗ್ಯಾಮ್ ಮಿಹಕ ಕಿಯಾದಿ ಫೈಸಾಬುಂ ಹಿಂದಾಲಾಗೆ ಮಿಹೆಂ ಬೊಡುವಾರು ವರ ಬ್ಯಾವರು ನಫ್ಸಾನಿ ಬದಲ್ತ ಫೆನೆ ಸ್ಕೂಲಂ ಏಗೆ ತಫಾತು ಫೆನೆ ಕಿಯವುಮಂ ಏಗೆ ತಫಾತು ದಕ್ಕ ಎಕುದಿಗೆ ಇಂಟ್ರೆಸ್ಟಂಗ್ ಏಗೆ ತಫಾತು ದಕ್ಕ ಹುರಿಹಾ ಮಾಹೌಲೆಗ್ಗ ಎಕುದಿನ್ನಂ ಏಗೆ ನೇದೇವೆ ಅಸರು ಕುರೆ එහෙම මී කාකුගේ ජිම්මායේ බය මිකාල කංකම කුදින් සලාමෙ කුරුමකි මිකුදින් බොඩුවෙගෙන් එකම ෆියවලෙන් අණැෆි එච්ච බුණ වෙන බය බොඩු සුවාලකේ එහෙම මේ අර කොම්මස් වරක ඉංගන කන්නේගේ මිෆහරුගේ මවුලු එහෙම ලස් නොක මිරේගේ ශරෆ්වරි මෙහෙමානෝ ලිලීගේ කාස්ට් ඇන්ඩ් ක්‍රූ
ಹಿಕ್ಕತಿಲಿಯತಿ ಕಳಿರವಂ ಕೊಲ್ಲಿ ಇಶಾರ ದಹಿವಿಯ ಮಿಹಿ ವೆಲಂಗ ಹಿತ್ತಳಿಲಿಯ ನೆಟ್ಟಿ ಹಮಂ ಫೆನಿ ಫರಿಹರಕ ಹಿಕ್ಕತಿಲಿಯತಿ ಕಳಿರವಂ ಕೊಲ್ಲಿ ಇಶಾರ ದಹಿವಿಯ ಮಿಹಿ ವೆಲಂಗ ಹಿತ್ತಳಿಲಿಯ ನೆಟ್ಟಿ ಹಮಂ ಫೆನಿ ಫರಿಹರಕ ದೇರ್ ನೂರು ಜಾಲ ಸತು ಗಹಿಫಾಲ ನುಹೆ ಹಿತುಗೆ ಹೂನು ನಿವಾಲ ದೇತಿ ಅಸರು ಹಿಂಗಾಲ ನೇವಾಗೆ ತೆರೆಲ್ಲ ತುರಾಲಕ್ಕ ಮಸ್ತೆ ಕೊಲ್ಲ ಹಿತುಗೆ ಫುನು ತೀವೆವೆ ಲೊಯ್ ಬಕಿ ಪುರಾಣತಿ ಹಿತುಗೆ ಉಪಾದಿ ಹಿತುಗೆ ಫುನುಂ ತೀವೆವೆ ಲೊಯ್ ಬಕಿ ಪುರಾಣತಿ ಹಿತುಗೆ ಉಪಾಧಿ ಹಿಕ್ಕತಿಲಿಯ ಸಿಕ್ಕಳಿರವ ಕೊಲ್ಲಿ ಇಶಾರ ದಹಿವಿಯ ಮಿಹಿ ವೆಲಂಗ ತೂನು ವಿಹಂಜರು ಪದ ಮಹಿನೂರುಗೆ ಮಸ್ತುಗ ಯಾರು ಹಿಕ್ಕತಿಲೆವೆ ಮುಂದೆ ಮೂನುತಿ ಫುರಿ ಹಮನದ ಫೆನು ಮುಂಜಜು ಬಾತುಗ ಆಳುತ್ತಕುಂ ಹಿಗ್ಗೆವೆ ಮುಂದೆ ಪಿನಿ ವರೋಳಿ ತೆರೆ ಪಿನಿ ಹುಸಾಸು ಕುರೆ ಜಿಸ್ಮುವೆ ಗೊಸ್ ಬಿಂದು ಗಣುಕುರೆ ದೇರು ನೂರು ಜಾಲ ಸತು ಗೈಫಾಲ ನುಹೆ ಹಿತುಗೆ ಹೂನು ನಿವಾಲ ಹಿತುಗೆ ಫುನು ತೀವೆವೆ ಲಬಕಿ ಪುರಾಣತಿ ಹಿತುಗೆ ಉಪಾದಿ ಹಿತುಗೆ ಫುನುಂ ತೀವೆವೆ ಲೊಯ್ ಬಕಿ ಪುರಾಣತಿ ಹಿತುಗೆ ಉಪಾಸ ಕತಿಲಿಯ ತಿಕ್ಕಳಿರವ ಕೊಲ್ಲಿ ಇಶಾರ ಹಿತ್ತಳಿಲಿಯ ನೆಟ್ಟಿ ಹಮ ಫೆನಿ ಪರಿಹಾರಕ ಹಿಕ್ಕತಿಲಿಯ ತಿಕ್ಕಳಿರವ ಕೊಲ್ಲಿ ಇಶಾರ ಹಿತ್ತಳಿಲಿಯ ನೆಟ್ಟಿ ಹಮ ಫೆನಿ ಪರಿಹಾರಕ ದೇರ್ ನೂರು ಜಾಲ ಸತು ಗಹಿಫಾಲ ದೇತಿ ಅಸರು ಹಿಂಗಾಲ ನೇವಾಗೆ ತೆರೆಲ್ಲ ಹಿತ್ತುಗೆ ಪುಣ್ಣು ತೀವೆವೆ ಬಕಿ ಪುರಾಣತಿ ಹಿತ್ತುಗೆ ಉಪಾದಿ ತೂನು ವಿಹಂಜರು ಪದ ಮಹಿನೂರುಗೆ ಮಸ್ತುಗ ಮೂನುತಿ ಫುರಿ ಹಮನಲ ಫೆನು ಮುಂಜಜು ಬಾತುಗ ಪಿನಿ ಬಾರೋಳಿ ತೆರೆ ಪಿನಿ ಹುಸಾಸು ಕುರೆ ದೇರ್ ನೂರು ಜಾಲ ಸತು ಗಹಿಫಾಲ ಹಿತುಗೆ ಪುನು ತೀವೆವೆ ಲಬಕಿ ಪುರಾಣತಿ ಹಿತುಗೆ ಉಪಾದಿ ಹಿಕ್ಕತಿಲಿಯ ತಿಕ್ಕಳಿರವ ಕೊಲ್ಲಿ ಇಶಾರ ಹಿತ್ತಳಿಲಿಯ ನೆಟ್ಟಿ ಹಮ ಫೆನಿ ಪರಿಹರಕ ಹಿಕ್ಕತಿಲಿಯ ತಿಕ್ಕಳಿರವ ಕೊಲ್ಲಿ ಇಶಾರ ಹಿತ್ತಳಿಲಿಯ ನೆಟ್ಟಿ ಹಮ ಫೆನಿ ಪರಿಹರಕ ಆದವೆಜ್ಜೆ ಲಿಲಿ ಮಲ್ಲುಗೆ ಫೊನ್ನಿ ಫೊನ್ನಿ ಶರಾಬಾ ಮಾದುರುಂ ಮೌನವಿ ಮಾಲಿರಿ ಬಾಳುವಿ ಮಾ ಎಮ್ಮೆ ಹಾ ಮಾತ ಕಬ್ಬರೆ ಎಮ್ಮೆ ಮಾರೀತಿವಿ ಮಾ ಮಾದುರುಂ ಮೌನವಿ ಮಾಲಿರಿ ಬಾಳುವಿ ಮಾ ಎಮ್ಮೆ ಹಾ ಮಾತ ಕಬ್ಬರೆ ಎಮ್ಮೆ ಮಾರೀತಿವಿ ಮಾ ಸಾದ
ಕನ್ನಡಗೆ ಹಂದು ಬರುವ ಲೀಗ ವಿಧಾನ ಚಾಲೆ ಬಲ ಹೆರ ಪರಿ ಪರಿ ಹಿಂಗಾಲು Thank you. මිහාරු එලව බොල්ලුග ස්ටක් වෙෆ හුරේ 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 හඳාන්නතෙන් දුව හෙන්නුලු බි අනෙක්කම රිෆ්‍රෙෂ් වියේ කොබ ಶರಫ್ಫರಿ ಮೆಹಮಾನು ಸ್ಟೇಜ್ ಬಡಾಗತಿ ಮಿ ಫುರಿಹಮ ವಾಣಿದ ವರಾವ ಹಮ ಹುರಿಹಾ ಶರಫ್ಫರಿ ಮೆಹಮಾನು ಸ್ಟೇಜ್ ಮೀ ಅನೆ ಫೆಶುನಿನ್ ಸುರೆವೆಸ್ ವರ ತಫಾತುಕೊ ಕಂಕಂ ಕುರಾ ಟೀಮೆ ಗೊತಗ ಮೆತಿ ಫಾಹಾಗೆ ವೆಫ ಶರಫ್ಫರಿ ಮೆಹಮಾನು ಉನ್ನವೆಸ್ ಮಿತಿಬಿ ಹಮ್ಮಿ ಬೂರಾ ಮಸೆಕ್ ಕತುಗ ಹಾಯನ್ ಶವಿಯನ್ನಿನ್ ಗೊಸ ಹುರಿಹಾ ಅಕುರಕು ಮಸೆಕ್ ಎಕ್ಕುರಿ ಹುರಿಹಾ ಫರತ್ತಗೆ ವರಬ್ಬ್ಯಾವ್ರ ಸುವಾಲೆ ಭೂರಿ ಮೀ ಫಾಹಗ ಕೊಲ್ಲಂ ಬೇಣುವೆ ಟೀಸರ್ ಮಡುಕೊಗೆಂಗ್ ಹುರಿಂಗ್ ಟ್ರೈಲರ್ ತಕ ಮಡುಕೊಗೆಂಗ್ ಹುರಿಂಗ್ ವಿಡಿಯೋ ತಕ ಮಡುಕೊಗೆಂಗ್ ಹುರಿಂಗ್ ಮಿಹಾರುವೆಸ್ ಎಮ್ಮೆ ಫುರುತಮ ಟೀಸರ್ ಗವೆಸ್ ಮೈಯಂಗ್ ಎಂಗುಣು ಇಗುಣು ವರು ಇತುರು ಎವ್ವೆಸ್ ಕಮೆ ಏಂಗ್ ಎವ್ವೆಸ್ ಎಚ್ಚಕುಂ ಫಾಹಗವಾ ಗೊತೆ ಹಮ ಎಗ್ಗೊತಕವ್ವೆಸ್ ಹದಾಫೆನ್ನೆ ಕಮೆಂಗ್ ಹಿಂಗಾಕ ಹಿಂಗೆ ಥ್ರಿಲ್ಲರ್ ಜಾನ್ರೆ ದಾಕ ಹಿಂಗೆ ಇತುರು ಕಮೆಂಟ್ ನೇಂಗೆ ಮಿಕಮ್ಗೆ ಜಿಮ್ಮಾ ನಗಾಣಿ ಕೊಂ ಫರಾತೆಬ್ಬ
Kako nagani zimma. Fahatun eba kiya. Lili nagan zihani zimma do. Lili mihara swara burakon gulani. Koba ehem ve mami news takun aamko film e vejje adi ven miwan actor kevan actor ko fashafi ennon miwan production kuriyadde. Mi film ge emme furtame sadi bani huriha fihare ko Lili husiwahaka. Fihartaka Lili stock kurana husse minimuni hitangara madama anekka TikTok Instagram go ekkon hus Lili ge video. Maluge video miha isabu mitibi aslu me warabada kuvvere furiha boyfriend or girlfriends sen one Lili evergina made wara tafat gataka market hingaf meti wara tafat market in team akakko ehevi miha hisabu furtama suwalaki ari me production ge verify that is bunevi dando ari me keeneng ang idea keene me production hisaba me ihusas takikko war bar so hi everyone වර බිරු මීනින්ගේ අද අලක්කන්නක මිහාබඩු ක්‍රොඩෙක් කුල්මතීග මේ වාහක දක්කාලනේ වෙසෙහිම බර කුජ්ජ හේන හියවණි so අස හකිගතුක ලිලි මේ මූවි අල්මෙන් විහවස් බොඩ බෙලි marketing ga me we have stafatu kankame kureveta because alume beenuvi we have gina bayaka reach one then alumenge teamun hama waraves bura masekateke kori then alunga me marketing ge wahaka dakalima ege etura bunelam beenuwa wahaken eben ei asa hagigatuga lili movie mihisaba miyei hama emme mihege warabura masekatun ei director azhan actually he is not only the director he is the one who wrote this and ani hembudanya lilige huriha kameves kuri azhan he bune vidane ei misalaka bune color grading vs editing vs then me misa dem me friend lavage choreography vs sama me costume design vs sama nukura comment one evahaka west mention kollam bena ehemi ma zimma oflane farata kunanu edima medan inge me azhan komme gotte ves azhan ge masekka ves feni fure komige ebuna wara tafatu ko mi fennani me production haasa visa me wahaka haasa visa babu non mikudinge masekkata kommes me ara inge hama mihen hadar wara isaste baadaka kommesar ko bunala mando me film ki e haaswa sababaki mi hagige hadisayaka wima hamaikani emme kujjege wahaka genas midini e aslu nantaka rattaka badalu koggen ekamaku azhan bunani mi wahake ki mi rajyege eki kankoltakuga eta kudinne dirolu mongan hagigate ehem wima ei mi film emme hasawa sababaki anesababaki azhan warak kurisure gengolon hiyali character eka mi hadisata gulwalan libunima ehem wima den mi hagigatuka demme arihe buni mi liliyaki azhan edo ekam asto ei muliyekun mi theden nu asto enge ei film kita meriti ko shoot ko kita meriti ko hadafa kita mola ektu ko inaswes mi lili rajya muli rajyan engunu waraka negen asto hagigatu arihu evaru ge effort nuli nama arihu ge hama mastermind kulunu goten asandaves nege kulliyaka fenuni huri hemmenna lili ge wahaka engunu tan hema ahama warboda thank you mi kuri masakata mitibi fahatuga mitibi komme miheki hama equally liliya waran hasa mihun mi fahaga kollana aishaya sharifa demihun hama wara bura masakate asto mi demihun liliya koddi masake hasagotiga hinnavaruga e shoot kuran e ulunu duwastakuga hamaikani actorege haisiyatukonu demihun ves masake kureki hama amilla kamegge gotuga dekigen kuri masekken hama wara fahaga kollana wara boda thank you bonalam beenu and liliya wegen miyadu mi ai because of you both hama e kuri masekkatu wara boda thank you then mi tibi komme mi ko sama waki nantar nukiekkama ko hama huri hemme ve sama equally hissa ebave komme mi ko komme ve hisabukun komme ve tanegga mi liliya novis min evs mihaku maduna mehve mananta kiyantan kole digoe daane tivegen mi shukur galist kuru kollana ekamako mitanu netas wes lilige wara bodu team e mifalige boy marketing government na ekiga wara burako maseke kore mi content creators ge bodu team e hasagotega promotion feshi hisabo mita mifalen fahatuga etibi ekudin ವರಬಡ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ನಂತ ನುಕಿಯಸ್ ಸಮ ವರಬಡ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಬುಣಲಂ ಬೇಣುವೆ ಹುರಿ ಹ್ಯಾಮೆಣ್ಣವೆಸ್
මේ බෝල දමුන් දමුන් ගොස්න දාන කරන්නගේ නිමුවස්නේ වරන් ඉන්තසා ශාරිෆ් මොන ෆොරම් ශාරිෆ් හදි මල ගොස්ලාන ශාරිෆ් ශිම් මිහාර වර හම ෂෝට් ඇන්ඩ් ස්වීට් කොබ්බුනලාන ශිම් බුනි ශිම් වර බොඩ මක්සදෙක්ගේ මි ෆිල්ම් කුලලි හැම කනේ මක්සත් හදන්න තුනිත වර බොඩ ස්පීච් දින් එතරගෙන්ගේ කුද්දින්නට්ටක and I said me warak gina mihunge life a gulifa in the film eke and me film like wara bavaru wara bodu message eke emili bani do mujtama so ragalu gotuge ege hifacche ikama me doma evves chakken lili mihar kur evves mes denne short sharif kondi malaka tibadane ශාරිෆ් අබදස් ෆෙන්නනි එක්ටරගේ හයිසියතුන් එක එක රෝල් තෆාතු රෝල් තක එකම ශාරිෆ් මීග ක්‍රියේටිවිටිගේ බෑග වරබ්බොඩ අතේ වාකන් ඉංගේ මයි අඩු හිම් බේරුන් එච්චි ඕඩර් කොග්ගෙන් ගෙන්නන් සීන් තකෙව්ව සම්මඩු කුරි දෙන් අනෙක්ක වර බෑරු සීන් තෙකි ෆාර්මතින් ස බේනුම් වච්චගේ කියා දිම නිකම් මී කුරි මසෙක්ක ඉහුසස් හිංගම ජෙත් ಆಟಗೆ ಮಸಕ್ಕೆ ಕುರಿಯ ದಿಯರು ಹಮ ಎಮ್ಮೆ ಹೆಪಿವಿ ಮುಳಿ ಟೀಮ್ಗೆ ಎಫರ್ಟ್ ಹಮ ಏ ಶಾರಿಫ್ಗೆ ಕಣಿ ಮಸಕ್ಕತೆನ್ನು ಹಮ ಮುಳಿ ಟೀಮ್ ಲಿಲಿ ಟೀಮ್ಗೆ ಮಸಕ್ಕತೆ ಹಮ ಶಾರಿಫ್ ಆಯ್ಕೊಂಗೆ ಮಸಕ್ಕತುಗ ಬ್ಯಾರಿ ವೀತಿ ಹಮ ವರ ಬಡ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಬೋಣೆ ದಂಬೇಣು ಬಡ ಮೀ ಪ್ರೀಮಿಯರ್ಗ ದೆಮ್ಮಿಯತಿ ಮಿಹಾರು ಮಿತನ ಮೀ ವರ ಹಾಸ ಕಮ ಫಹತು ಗೆಬೆಕ್ಕಣ್ಣಗೆ ವರ ಹಾಸ ಫೊಟ್ಟೆ ನಸೀಬ್ ಗದ ಫರಾತಕ್ಕೆ ಹೋವುಮುಗೆ ಮರಹಲ ಮಿಹಾ ಹಿಸಾಬ ಮಿಯತಿ ಫೋಶಿ ಹೋದನಿ ತತಿ එහෙම ෆොෂි ගෙන්නන් දෙන් මිහාර ලිලි ගෝවාලේ මඩි වෙබා එහෙන් නම් එවස් කියා ෆන් ෆිල්ම් ගෙන්ගේ ලිලි කොබා ලිලි වණි කීවගේ ලිලිය වණි වර බෑවර සබුත්තක කවුරේ ඒ ෆිල්ම් බලාලීම ඉංගේන ඒ කොන් සබපුතක එක්ක හම ටීසකින් උමර මීංගුනේ අල ලිලිගේ ඩයලොගේ එම්මේ ඩයලොගේ එහා ෆසේහ කමෙන්ට් නෝ ලිලිය බදවුම කීංගේ එකම් දෙක I'll try කලෙහි කුරේ ම බිරුවන්නාන කමත්තා බලා මම මොල් හින්නවර මෂුරු ලිලි බිරෙන්නු ගන්නානේ ඊබි කුඩක බිරුගණච්ච කමහම හුරියා ඇක්ටර්න සම ඇක්ටර්න ඇක්ටර් දූකුරන් ෆරාතන ටීම් ගවස්නෙම් හම එකමක සුවාල කුරමෙසේ හම නිමුමෙන් එක්කම දෙව දාන හැම ඉරාද කුර මේ බෙෆලුන්ගේ හුරියා බෙෆලුන්ගේ බස්තක ස්තිරා බෙෆලුන් අඩවිගෙන් දාන මිහා හිසාබුන් එහෙවීම ඕකේ හම ಶರಫ್ರಿ ಕಮಾಯಕ್ಕೋ ಇಶ್ವಾನ ಕಣ್ಣುದಣಿ ಇಶ್ವಾನ್ ಮಾಡ್ಕೊರೆ ಹೆಂಗುರಿ ಅಬೇಫ್ಳು ಅಸ್ ಇಶ್ವಾನ್ ಎಮ್ಮೆ ಫ್ಯಾಬಂದೆ ಕೊಡಕೋ ಕಿಯಾದಿ ಬದ ಮಿ ಫಿಲ್ಮ್ಗ ಫೆನ್ನಣಿತಿ ಇನೋಸೆಂಟ್ ಇಶ್ವಾನ್ ಅನ್ನೋ ಎಗ್ಗೊತಕವ್ಸ್ ಏಯ್ ವೆರಿ ಇನೋಸೆಂಟ್ ಕ್ವೆಶ್ಚನ್ ಫೆನ್ನಣಿ මෙහාර මේ ෆිල්ම් කොච්චක කියාද මේ ෆිල්ම් එක කොච්ච කියාද ಕುರಿ ಮಸಕ್ಕೆ ಕ್ಯಾರೆಕ್ಟರ್ ವನ್ ಕ್ಯಾರೆಕ್ಟರ್ ಯ ವಣ್ಣಂ ಕುರಿ ಎಮ್ಮೆ ಬಡು ಮಸಕ್ಕತಕಿ ಅಜ್ಹಾನ್ ಎ ಕಿಯಾದಿನ್ ಬಿಹೇವಿಯರ್ ಡೈಲಾಗ್ ಡೆಲಿವರಿ ಎ ಹುರಿಯಾಚ ಸ್ಟಡಿ ಕೊ ಏಯ್ ನುಲಿ ಬೆನ್ನ ಜವಾಬೆ ವರ ಬಡ ಶುಕ್ರಿಯ ಮರ ಬ್ಯಾವರ ಚಿತ್ ಕಿಯಾದನಿ ಮಿ ಐಸಾಬುಂ ಅಳಗನ್ ಸ್ಟೇಜ್ ದವತ್ ಮಿ ಅರವಣಿ ಗೆವಿನ್ ಗೆ ಅಬ್ದುಲ್ ಗಾಸಿಮ್ ಮ್ಯಾನೇಜಿಂಗ್ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಆದಿ ಶಮಾ ಶರೀಫ್ ಮಾರ್ಕೆಟಿಂಗ್ ಮ್ಯಾನೇಜರ್ එහෙම මම නසීබ් ගද ෆරාත බිස්මි කියාෆ ලෝ මරාලාෆ මාඹුරාලාෆ කුරම් විමසක ඉංගේ ප්‍රැක්ටිස් කොල්ලාෆුරි ලෝ මරාෆ එකති කිතකත නගා දෙම්වි මියදු නැගෙන් ඔති එකති
विशाल मूसा एबे फोन नंबर है सदी आईडी कार्ड नंबर है सब कौन नंबर है पूरे वाणी 94993990 मिता के बोलतो है फ्लैग तेदुवली मरंगलवान हम नेतिया बादल कलम विता दो एक हमारा बड़ा शुक्रिया हम एक है बोलता है आईडी कार्ड नंबर है सर हमारा बड़ा शुक्रिया हम ती देवा हम सपोर्ट है बस अरे वो तो सवाल मी नसीब नंबर लिबे बैक कौन के कोरवे कौन के होती गविन गे वारा बैवर हदिया लिबेनक मति बोर्ड सेट कोच सेट तेय तन्नोनी तट्ट मिहारो गविन गे मी नसीब बेरिया का मी लिबेनी बदिगे सेटे वारा बड़ा सस्पेंस है वारा बड़ा शुक्रिया कॉन्सियज या इस्माइल इमरान इम्मा मैनेजर डायरेक्टर इम्मा दुएलाफ एन जैकेट वाया दान इम्मा ऐसिया हम यागीनु कॉमेस बायक राज्य बेर फोनवाल मुगे मसक्के गोन्नाने मलेशिया के देखलो टिकट लिविगे मिदनी एहबि इम्मा में समति अंबुराला फलो मराफ हम नगंवी मिफार बादिगे सेट नो इंगे एली बिज्जे देम्यति हम देखलो टिकट कुळेचनु हो नो अनको लो मराफ बिस्मिकिया Anu Baba Fadun. Aishat Shahula. Okay. No, come Bharat ID card ke okay. Vara bada shukriya imma hamati devwa tarohi battaka. Koba miha isabung hama meoti lili film tibefuna hame genes devagu tas jehifa. Ege kurim bunalam bernung emme diha dos milibeni lili balala mi diha duas terega. තිබේෆුළුන් මී වාහක ෆෙනුනි නුෆෙරනි අස්හන් ප්‍රීමියර් කොල්ලද මිහා බොඩු වෙයිට කෆ වන්න එරුග වර්බර් කංක හිඟානද අස්හන් මිරේ හාසවා දෙසබබෙන් එබයි මී එස්සබබකි අස්හන් මිහාතන කුරි එම්මෙ බොඩු මසෙක්කේ මිරේ රිලීස් කරුන් දෙවණෙන් හාසවා සබබු ಫಿಲ್ಮ್ ನಿಮೆಂದ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೆಚ್ಚೆ ಹಿಂಗೆ ನಮ್ಮ ಫಿಲ್ಮ್ ನಿಮ್ಮಲ್ಲ 30 ವರ್ಕ ಸಿಕ್ಕುಂತು ದೆಚ್ಚೆ ಏರ ಏಯ್ ಹಾಸವ ಬೋಡು ಕಮಕಿ ಕೊಬ್ಯಾಕಂ ಹುರಿ ಹೆಮ್ಮೆಣ್ಣೆ ಸೆಂಗೇಣೆ ಎಹೆಮೆಮ ಮಿಹಸ ಬಂದೆ ಹಿಂಗ ಫಿಲ್ಮ್ ಪ್ರೀಮಿಯರ್ ಕೊಲ್ಲ ಎನಿಮ್ ವರಬಡ ಶುಕ್ರಿಯಾ ಹಮ ಪ್ಲೀಸ್ ಎಂಜಾಯ್ ಚಾಲು ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯ ವೋಟ್ ಎಮ್ಮೆ ಹಿಗ್ಗ್ಯಾ ಮುರಶು ಮಂಜಿಲವಾದ ಕುರಣಿ ಅಲಿಫ್ ದಾಲ್ ಮಂದು ಫಿಯವಳು ಮಾಲ್ಡೀವ್ಸ್ ಗೆಸ್ಟ್ ಹೌಸ್ ಹಾದಾಲ್ ನ್ಯಾವಾದು ಹೊಹೊಳ ಅಂಡರ್ ವಾಟರ್ ಅಲಿಫ್ ಉಕುಳಸ್ ವೆಲ್ಕಮ್ ಮೊನ್ಯೂಮೆಂಟ್ ಎಟ್ ಹಾರ್ಬರ್ ಬಾ ಫುಳದು ರೋಸ್ ಕೊರಲ್ ಗಾರ್ಡನ್ ಶವ್ಯನು ಗೊಯದು ಕುಳಿ ಹಾಲಿಫ್ ಉತೀಮು ಗಂಡುವರು ಅಲಿಫ್ ದಾಲ್ ದಂಗೆತಿ ಹಂದು ದಂಗೆತಿ ಕಾಫ್ ದಿಫುಶಿ ಸ್ಟೋನ್ ಹೋಟೆಲ್ಸ್ ಏರಿಯಾ ಲಾಮು ಹಿತದು ಕುಳಿ ಕಾಫ್ ದಲ್ ಫಿಯೋರಿ ವಿಸಿಟ್ ಫಿಯೋರಿ ಮೊನ್ಯೂಮೆಂಟ್ ವಾವ್ ತಿಣದು ಶಾಕ್ ಬೀಚ್ ವಾವ್ ಕೆಯೋದು ಎಫರು ಅಡ್ಡು ಸಿಟಿ ನೇಚರ್ ಪಾರ್ಕ್ ಕಾಫ್ ಗುಳಿ ಬೀಚ್ ಉಂದೋರು ಬಾಕಮದು
Cultural Village, Alifdal Digura Marine Protect Area, Ta Kimbidu, Kuda Kimbidu, Halif Kela, Kela Kandufa, Shaviani Kanditimu, Bumbaru